जय धर्मे। जय धर्मे। तो इन्ना एम सुकुमार कुड़ू लोहरदगा गही धरती नू परमेश्वर बबस गही एड़पा नू दवले से करम शक्ति झंडन और चाला शक्ति झंडन इजतालदम। ईर गही एड़पा नू जब से झंडा इच्चा, जब से झंडा इजताचकम, तब से एकासे निंग्है एड़पा नू सुख और शांति ख़क्खरा बाबा, तेंगा तो। दव लेखा ख़क्खरा। होरमर गे बढ़िया लग्गिया? होरमर गे बढ़िया लग्गिया। एवंदा साल मंजा निंग्है झंडा इजताचका इसन? करीब करीब? साल भर मंजा। साल भर ती बग्गे मंजा। बग्गे मंजा, बग्गे मंजा। और तब से सुख रअनर, ईर गही एड़पा नू बहुत सारे शक्ति उल्टा सीधा रहचा, अबड़ा गुट्ठिन हुरमी ओथरकन चिचका। इसन जो धरम आयो गरन आरिन बओन की सुषमा नीन तेंगा मइय्याँ, और ईद सारना एड़पा गही धरम आयो हिके, तो निंग्है सारना एड़पा गही सखा ननर एवंदा हिके, और निंग्है पद्दा नू एकासे अक्कुन नलख नना आरिन थोड़ा सा तेंगा तो। पहले जय धर्मे। जय धर्मे। एंग्है नामे हिके सुषमा उराँव और धर्मेस गही अख़ना सारना एड़पा सखा नंबर 9 हिके और बहुत बढ़िया ती इसन पूजा पाठ मना लगी रई। एकदम बाहर की जय धर्मे। हाँ, और निंगन हूँ बओन कने हूँ संदेश चिआ, पिंकी धरम आयो। हम का संदेश दिए? सबके जय धर्मे। हाँ, ती इन्ना सुकुमार सरना टोली पद्दा गही धरती नू बहुत ही सुंदर दव कुन नाम आयो बाबा मिलरअर की और जो नम्है धर्म गुरु चितरंजन बाबस गही संगे संगे इन्ना मिलरअर की पद्दा पद्दा नू कालर की नाम इन्ना झंडा गड़ी नना लक्करअदत और दव कुन धर्म गही डहरेन तेंगा लक्करअदस नम्है धर्म गुरुस। तो बहुत ही दव लग्गा लिक रई, औंदम बरके ना और ओंघोन जय धर्मेस। तो सचमुच नम्है धर्म चाला, नम्है धर्म सरना, ई सरना टोला हेको सुकुमार गही, लेकिन इया पूजा उजा ननोर की कम रहचा, लेकिन अक्कुन पूरा पद्दन तर करीब करीब नन्नर बा। पूरा पद्दन तर बढ़िया से अक्कुन सेवा पूजा नन्नर तो बहुत ही बढ़िया लग्गी, है ना? तो से लेखे नीम अगर लग्गा लगी कि धर्म करम नम्है बछरना चाहिए, नाम बछरना चाहिए, नम्है पहचान बछरना चाहिए, नम्है संस्कृति बछरना चाहिए, नम्है कोड ख़क्खरना चाहिए, तो होरमर गे अपना अपना चाली नू सरना शक्ति झंडा इजता और सेवा पूजा नना, सुख शांति समृद्धि उन्नति गे ख़क्खरो से ख़क्खरो, ओन्ना मोख़ना रहन सहन हुरमी चीज नू अपने आप परिवर्तन मना हेलरई। मनी कि मल मनी? मनी। मनी मला, निंग्है एड़पा नू परिवर्तन मंजकी तेंगा तो? पूजा नंजकन ती? बहुत मतलब तेंगा। हे अनायादि, हे अनायादि। हे अनायादि, हे अनायादि। सुकुमार पद्दा गही धरती नू। सुकुमार पद्दा गही धरती नू। एम होरमा। एम होरमा। प्रेम भाव से। प्रेम भाव से। शक्तिशाली। शक्तिशाली। करम शक्ति झंडा। करम शक्ति झंडा। एड़पा नू। एड़पा नू। और चाली नू। चाली नू। चाला आयो गही। चाला आयो गही। शक्ति झंडा। शक्ति झंडा। इजता लगदम। इजता लगदम। करम बाबा, करम बाबा, अन धन चिके। करम बाबा, करम बाबा, अन धन चिके। करम बाबा, करम बाबा, सुख शांति चिके। करम बाबा, करम बाबा, सुख शांति चिके। चाला आयो, चाला आयो, रक्षा सुरक्षा ननके। चाला आयो, चाला आयो, रक्षा सुरक्षा ननके। शक्ति झंडन ती एड़पन एक ननके, सहाय ननके। नेआ लगदम, सकंद आयो गही एड़पा परिवार ता होरमर गे सुख शांति से रआ गे आशीर्वाद चिके। एम धरती आयोन ती आशीर्वाद नेआ लगदम, हे धरती आयो, चाली दिम चाला गही शक्तिशाली आशीर्वाद झंडा नू चिके। जय सत धर्मे। जय सत धर्मे। धरती आयोन गोड़ लगा होरमर। जय चाला आयो। जय चाला आयो। एम होरमा। एम होरमा। दोनों ख़ेक्खन। दोनों ख़ेक्खन। 10 उंगली। 10 उंगली। मिलबार की। मिलबार की। जोड़ार की। जोड़ार की। तन्ने मिंकर की। तन्ने मिंकर की। प्रार्थना लकरादम। प्रार्थना लकरादम। एम्है प्रार्थना। एम्है प्रार्थना। पत्तरके। पत्तरके। और। और। दव से। दव से। आशीर्वाद। आशीर्वाद। चिके। चिके। जय सत धर्मे। जय सत धर्मे। जय धरम, जय चाला, जय करम बाबा, हे सत धर्मे, नीनी, बीड़ी, बीनको, चंदो, मन्ने मार, सन्नी कोहा, जिया जंतु, ए मनवारी, सिरजन बिरजा, ननकी, पोसा, परदा, लगदय, हे सत धर्मे, एम इन्ना, सुकुमार पद्दा गही धरती नू, होरमा मिलजुल के, शक्तिशाली धरम शक्ति झंडा, चाला शक्ति झंडा, सुरवा बाबस गही, परमेश्वर उराँवस गही, सकंद आयो गही एड़पा चाली नू शक्ति झंडा इजता लगदम, हे सत धर्मे, ई शक्ति झंडन ती एड़पन, एड़पन ता होरमारिन उल्ला माख़ा एक ननके, सहाय ननके, रक्षा ननके, सुख चिके, शांति चिके, उन्नति चिके, तरक्की चिके, ख़द्द ख़र्रर बाहरी नलख नना केरकनर, हमेशा दव रओर, खुशी रओर, दव नलख ननोर, पैसा कमबओर, आशीर्वाद चिके। इसन इन्ना ता बेड़ा नू जेतना भी साथ संगी चलनर, होरमर गही एड़पा नू, होरमर गही जिया काया नू दव मना गे आशीर्वाद चिके। जय सत धर्मे। हमेशा एक ननके। जय सत धर्मे। जय सत धर्मे। हे धरती आयो, हे चाला आयो, जिया निंगा आयो, पुपुले काया निंगा आयो, पुपुले। हे धरती आयो, हे चाला आयो, ओ जिया निंगा आयो। गुरु बाबस गही अगुवाई नू ख़ेख़ेल पूजा नना लगदम, पत्तारके आशीर्वाद चिके। ख़ेख़ेल पूजा नना लगदम धरती आयो। ख़ेख़ेल पूजा नना लगदम धरती आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। गुरु बाबस गही अगुवाई नू। गुरु बाबस गही अगुवाई नू। सुकुमार सरना टोली नू। सुकुमार सरना टोली नू। एम होरमाम सकद आयो गही एड़पा चाली नू। एम होरमाम सकद आयो गही एड़पा चाली नू। ख़ेख़ेल पूजा नना लगदम। ख़ेख़ेल पूजा नना लगदम। हे धरती आयो, हे धरती आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। होरमाम मिली जुली प्रेम से। होरमाम मिली जुली प्रेम से। पम चिआ लगदम। पम चिआ लगदम। पम चिआ लगदम चाला आयो। पम चिआ लगदम चाला आयो। चाली चाला गही शक्ति चिके। चाली चाला गही शक्ति चिके। प्राकृतिक सोड़ा गानी अम्म चिआ लगदम। प्राकृतिक सोड़ा गानी अम्म चिआ लगदम। साथी झंडा नू उल्ला माख़ा। साथी झंडा नू उल्ला माख़ा। शक्ति चिके एड़पन रक्षा ननके। शक्ति चिके एड़पन रक्षा ननके। एड़पन रक्षा एमन होरमारिन। एड़पन रक्षा एमन होरमारिन। झंडा ती उल्ला माख़ा सुरक्षा ननके। झंडा ती उल्ला माख़ा सुरक्षा ननके। हे धरती आयो अम्म चिआ। हे धरती आयो अम्म चिआ। गुरु बाबस गही अगुवाई नू। गुरु बाबस गही अगुवाई नू। सात टिप्पा सिंदूर चिआ लगदम। सात टिप्पा सिंदूर चिआ लगदम। चालिन ता शक्ति झंडा नू। चालिन ता शक्ति झंडा नू। शक्ति चिके चाला आयो उल्ला माख़ा एक ननके। शक्ति चिके चाला आयो उल्ला माख़ा एक ननके। जय चाली मरचाली। सीधा आओ, देखो। सीधा आओ। चाली मरचा, चाली मरचा। बालू लाओ, बालू लाओ। जोर से पाड़ा। इदिन सेवा पूजा। बालू लाओ। चिके, प्रेम बुद्धि चिके। पूँप चिआ लगदम, पूँप चिआ लगदम। सदा जीवन ऊँच विचार चिके। हे करम बाबा, हे करम बाबा। सफल ननके और एड़पा नू होरमर गे सुख शांति से रआ गे आशीर्वाद चिके। जय धर्मे।